अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भलीकार। आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा ॿारो, असां इल्म कीमिया जो चैप्टर नंबर 5 केमिकल बॉन्डिंग स्टार्ट कयोसीं, जंहिंमें असां काफ़ी लेक्चर्स जे मुतलिक़ ॼाण हासिल कईसीं। गुज़िरियल लेक्चरनि में असां पढ़ियोसीं बॉन्ड छा आहे, बॉन्ड छो थो ठहे ऐं कीअं थो ठहे। बॉन्ड जा क़िस्म भी पढ़ियासीं, आयोनिक बॉन्ड ऐं कोवेलेंट बॉन्ड। कोवेलेंट बॉन्ड जा वरी मुख़्तलिफ़ क़िस्म हुआ, उन्हनि जे मुतलिक़ भी ॼाण हासिल कईसीं। आयोनिक ऐं कोवेलेंट कंपाउंड्स जा जेके कैरेक्टरिस्टिक्स हुया, उन्हनि जे मुतलिक़ भी ॼाण हासिल कईसीं। अॼु असां वटि जेको टॉपिक आहे उहो आहे कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड और डेटिव कोवेलेंट बॉन्ड। कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड और डेटिव कोवेलेंट बॉन्ड, इहो असां वटि कोवेलेंट बॉन्ड जो हिकिड़ो स्पेशल टाइप आहे। केमिकल बॉन्ड जे हवाले सां जेको कोवेलेंट बॉन्ड पढ़ियोसीं, उन में सिंगल, डबल ऐं ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड ऐं गॾोगॾु पोलर ऐं नॉन पोलर कोवेलेंट बॉन्ड भी पढ़ियासीं। उन कोवेलेंट बॉन्ड जो हिकिड़ो ख़ासि क़िस्म आहे असां वटि कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड। पोएं लेक्चरनि में असां इहो पढ़ी आयासीं त कोवेलेंट बॉन्ड उन्हनि ॿिनि एटमनि जे विच में ठहंदो आहे, जिन एटमनि जे विच में इलेक्ट्रॉननि जी शेयरिंग थींदी आहे, म्यूचुअल शेयरिंग। म्यूचुअल शेयरिंग में इहो थींदो आहे त जेकॾहिं हाइड्रोजन ऐं हाइड्रोजन विच में बॉन्ड ठहे पियो त हाइड्रोजन भी पंहिंजो इलेक्ट्रॉन शेयर पई करे त ॿी हाइड्रोजन भी पंहिंजो इलेक्ट्रॉन शेयर पई करे। इहो हुयो असां वटि म्यूचुअल शेयरिंग। वरी असां क्लोरीन जो मिसाल खयोंसीं, नाइट्रोजन जो, ऑक्सीजन जो। इन्हनि सभिनी में छा हुयो, जेतिरा हिकिड़े पासे ॾांहुं इलेक्ट्रॉन शेयरिंग जे लाइ अचनि पिया, ओतिरा ई ॿिए पासे ॾांहुं इलेक्ट्रॉन शेयरिंग जे लाइ पहुचनि पिया। त यानी अहिड़े क़िस्म जी शेयरिंग नतीजे में ठहंदड़ बॉन्ड सॾराए पियो कोवेलेंट बॉन्ड। पर कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड यानी डेटिव कोवेलेंट बॉन्ड में हिक तरफ़ी इलेक्ट्रॉननि जी मुंतकिली थींदी, यानी हिन में वन साइड शेयरिंग ऑफ इलेक्ट्रॉन थींदी। यानी हिन में छा थींदो, सिर्फ़ हिकिड़ो ई एटम पंहिंजनि इलेक्ट्रॉननि खे शेयर कंदो, जॾहिं त ॿिए पासे ॾांहुं एटम उन्हनि इलेक्ट्रॉननि खे शेयर न कंदो। जेको एटम पंहिंजा इलेक्ट्रॉन शेयर कंदो उनखे डोनर सॾींदासीं, ऐं जेको उन्हनि इलेक्ट्रॉननि जे शेयर्ड पेयर खे पाण ॾांहुं छिकींदो उनखे असां एक्सेप्टर सॾींदासीं। यानी कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड या डेटिव कोवेलेंट बॉन्ड खे जेकॾहिं डिफाइन भी कयूं त इट इज़ द बॉन्ड फॉर्मड बिटवीन डोनर एंड एक्सेप्टर इज कॉल्ड द कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड और डेटिव कोवेलेंट बॉन्ड। डेफिनेशन ते हलण खां पहिरियां असां हिन जो मिसाल वठंदासीं, मिसाल सम्झी वेंदासीं त पोइ डेफिनेशन लिखण असांजे लाइ आसान थींदी कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड जी। मिसाल खणूं पिया असां अमोनियम आयन जी फॉर्मेशन। हाणे अमोनियम आयन में जॾहिं असां नाइट्रोजन ते नज़र विझूं था पिया त नाइट्रोजन हाइड्रोजन सां 3 बॉन्ड ठाहे थो पियो, जंहिंमें नाइट्रोजन जे आउटर मोस्ट शेल में 5 इलेक्ट्रॉन आहिनि। उन्हनि 5 इलेक्ट्रॉननि मंझां नाइट्रोजन पंहिंजा 3 इलेक्ट्रॉन 3 हाइड्रोजन सां शेयर कया आहिनि। यानी नाइट्रोजन 3 हाइड्रोजन सां पंहिंजो हिकु इलेक्ट्रॉन शेयर करे नाइट्रोजन पंहिंजो ऑक्टेट खे कंप्लीट करे छॾियो आहे। अहिड़े ई नमूने सां 3 हाइड्रोजन पंहिंजो हिकु इलेक्ट्रॉन नाइट्रोजन सां शेयर करे हाइड्रोजन भी पंहिंजो डुप्लेट कंप्लीट करे छॾियो आहे। यानी NH3 इहो फार्मूला आहे असां वटि अमोनिया जो। हाणे इन अमोनिया जे फार्मूले में नाइट्रोजन जो भी ऑक्टेट कंप्लीट थी चुको आहे, हाइड्रोजन जो भी डुप्लेट कंप्लीट थी चुको आहे। नाइट्रोजन के फर्दर बॉन्ड ठाहिण जी ज़रूरत न आहे, नई हाइड्रोजन के वधीक कंहिं बॉन्ड ठाहिण जी ज़रूरत न आहे। पर जेके नाइट्रोजन जे आउटर मोस्ट शेल में 5 इलेक्ट्रॉन मौजूद आहिनि, उन्हनि 5 इलेक्ट्रॉननि मंझां 3 इलेक्ट्रॉन अहिड़ा आहिनि जिन बॉन्ड फॉर्मेशन में हिस्सो वरितो आहे, जिन खे असां बॉन्डिंग पेयर सॾींदासीं। ऐं 2 इलेक्ट्रॉन यानी इलेक्ट्रॉननि जो पूरो पेयर अहिड़ो आहे जेको आहे त आउटर मोस्ट शेल में, पर उन बॉन्ड फॉर्मेशन में हिस्सो न वरितो आहे। जॾहिं बॉन्ड फॉर्मेशन में हिस्सो न वरितो अथई त पोइ इन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन खे सॾींदासीं असां नॉन बॉन्डिंग पेयर, जंहिंखे ॿियनि लफ़्ज़नि में असां लोन पेयर पिण सॾींदासीं। यानी इहो जेको नाइट्रोजन जो पेयर आहे, इन पेयर बॉन्ड फॉर्मेशन में हिस्सो न वरितो आहे। हाणे इहो इलेक्ट्रॉन जो पेयर नाइट्रोजन वटि फ्री पियो आहे। जॾहिं त असां मिसाल वरी खणूं था पिया मथां प्रोटॉन जो। प्रोटॉन यानी हाइड्रोजन जो आयन,
हाइड्रोजन वटि आहे हिकिड़ो इलेक्ट्रॉन, आख़िरी ऐं फर्स्ट एलिमेंट, उहो हिकिड़ो इलेक्ट्रॉन बि पंहिंजो रिमूव कराए आयो आहे, माना हिन वटि कुझु बि न आहे, को बि इलेक्ट्रॉन मौजूदु न आहे। हाणे हिन प्रोटॉन खे ॿिनि इलेक्ट्रॉननि जी ज़रूरत आहे, पूरे पेयर जी ज़रूरत आहे। नाइट्रोजन वटि हिकिड़ो पेयर एक्स्ट्रा पियो आहे, उहो पेयर आहे जंहिं बॉन्ड फॉर्मेशन में हिसो न वरितो आहे। हाणे नाइट्रोजन पंहिंजो इहो जेको पूरो इलेक्ट्रॉननि जो पेयर अथसि, इहो हिन प्रोटॉन खे डोनेट कंदो, ॾींदो। हाणे नाइट्रोजन डोनेट तॾहिं करे सघे थो पियो जॾहिं नाइट्रोजन वटि ऑलरेडी पंहिंजा बॉन्ड पूरा हुजनि, हुनखे वधीक बॉन्ड ठाहिण जी ज़रूरत न हुजे, उन खां पोइ हुन वटि इलेक्ट्रॉन हिकिड़ो पेयर एक्स्ट्रा हुजे। ऐं जेको क़बूल कंदड़ आहे, एक्सेप्टर आहे, उन जे लाइ ज़रूरी आहे त उनखे हिकु इलेक्ट्रॉन न खपे, पर पूरे ॿिनि इलेक्ट्रॉननि जी ज़रूरत हुजे, यानी पेयर ऑफ इलेक्ट्रॉन। यानी नाइट्रोजन असां वटि छा थो थी वञे पियो, नाइट्रोजन असां वटि डोनर थी थो वञे, ऐं हिते ही जेको प्रोटॉन आहे, इहो प्रोटॉन असां वटि एक्सेप्टर थी थो वञे। यानी डोनर ऐं एक्सेप्टर, यानी इलेक्ट्रॉननि जो पेयर ॾींदड़ ऐं इलेक्ट्रॉन जे पेयर क़बूल कंदड़ जे विच में जेको एटमनि जे विच में जेको बॉन्ड ठहंदो, उन बॉन्ड खे सॾींदासीं डेटिव कोवेलेंट बॉन्ड। इहो मिसाल हुयो असां वटि अमोनियम जे आयन जो, यानी NH4+ जो। वरी ॿियो मिसाल था वठूं पिया असां हाइड्रोनियम जे आयन जो, यानी H3O+। हाइड्रोजन जो आयन वाटर यानी H2O ऐं प्रोटॉन जे विच में ठहंदो आहे। जॾहिं H2O ते नज़र था कयूं त ऑक्सीजन वटि 2 इलेक्ट्रॉननि जा पेयर एक्स्ट्रा पिया आहिनि, बाक़ी पंहिंजा 2 इलेक्ट्रॉन हुन हाइड्रोजन सां शेयर करे चुका आहिनि। हाणे ऑक्सीजन जे आख़िरी शेल में आहिनि 6 इलेक्ट्रॉन, उन्हनि 6 इलेक्ट्रॉननि में जा हुन पंहिंजा 2 इलेक्ट्रॉन हाइड्रोजन सां शेयर करे पंहिंजो ऑक्टेट कंप्लीट करे छॾियो आहे। हाणे ऑक्सीजन खे वधीक बॉन्ड ठाहिण जी ज़रूरत न आहे, पर ऑक्सीजन जे आउटर मोस्ट शेल में 2 इलेक्ट्रॉननि जा पेयर अहिड़ा पिया आहिनि जिन बॉन्ड फॉर्मेशन में हिसो न वरितो आहे। हाणे इहे जेके 2 इलेक्ट्रॉननि जा पेयर आहिनि, इहे लोन पेयर आहिनि, इन्हनि खे लोन पेयर चवंदासीं या नॉन बॉन्डिंग पेयर सॾींदासीं। इहे नॉन बॉन्डिंग पेयर फ्री आहिनि। हाणे इते वरी इन ऑक्सीजन में हिकिड़ो प्रोटॉन अचे पियो जंहिंखे इलेक्ट्रॉननि जे पूरे पेयर जी ज़रूरत आहे। पोइ ऑक्सीजन पंहिंजो इलेक्ट्रॉननि जो हिकिड़ो पेयर इन प्रोटॉन खे ॾींदो, यानी ऑक्सीजन जो ॾिनो त ऑक्सीजन बणिजी वियो असां वटि डोनर, ऐं इन प्रोटॉन जो क़बूल कयो त इहो प्रोटॉन बणिजी वियो असां वटि एक्सेप्टर। यानी डोनर ऐं एक्सेप्टर जे विच में जेको बॉन्ड ठहंदो, उन बॉन्ड खे सॾींदासीं कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड और डेटिव कोवेलेंट बॉन्ड। त पोइ असां हाणे डिफाइन जेकॾहिं कयूं कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड खे, त कीअं डिफाइन कंदासीं, चवंदासीं त इट इज द बॉन्ड व्हिच इज formed between donor and acceptor। यानी चए थो त अहिड़े क़िस्म जो बॉन्ड जेको डोनर ऐं एक्सेप्टर जे विच में ठहे। डोनर छा हुजणु खपे, एक्सेप्टर छा हुजणु खपे। डोनर असां उन खे सॾींदासीं जंहिं वटि 1 पेयर ऑफ इलेक्ट्रॉन फ्री हुजे। फ्री मां मुराद आहे त अहिड़े क़िस्म जो इलेक्ट्रॉन जो पेयर जंहिं बॉन्ड फॉर्मेशन में हिसो न वरितो हुजे। ऐं एक्सेप्टर असां छा खे चवंदासीं, यानी क़बूल कंदड़ जंहिंखे 1 पेयर ऑफ इलेक्ट्रॉन्स जी नीड हुजे, यानी ज़रूरत हुजे। यानी डोनर यानी मुहैया कंदड़, डोनर मीन्स मुहैया कंदड़, एक्सेप्टर मीन्स क़बूल कंदड़, एक्सेप्टर मीन्स क़बूल कंदड़। हाणे जेको मुहैया कंदड़ आहे यानी डोनर आहे, उन जे लाइ मस्ट आहे त उन वटि हिकिड़ो इलेक्ट्रॉन जो पेयर फ्री यानी एक्स्ट्रा हुजे जंहिं बॉन्ड फॉर्मेशन में हिसो न वरितो हुजे। ऐं एक्सेप्टर जे लाइ मस्ट आहे त उन वटि हिकिड़ो इलेक्ट्रॉन जे पेयर जी नीड हुजे, घुर्ज हुजे, यानी उनखे हिकिड़ो इलेक्ट्रॉन न बल्कि इलेक्ट्रॉन जो पेयर यानी 2 इलेक्ट्रॉन जी ज़रूरत हुजे। त यानी अहिड़े क़िस्म जे ठहंदड़ बॉन्ड खे सॾींदासीं कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड। ऐं इन कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड जेका रिप्रेजेंटेशन कराईंदासीं उहा एरो जी मदद सां कराईंदासीं। एरो जो जेको टेल आहे उहो डोनर वारे पासे हूंदो ऐं जेको हेड आहे उहो एक्सेप्टर वारे पासे हूंदो। यानी
कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड जी रिप्रेजेंटेशन असां वटि एरो जी मदद सां थींदी आहे, यानी तीर जी मदद सां। त पोइ नाइट्रोजन ऐं हाइड्रोजन आयन यानी प्रोटॉन जे विच में एरो आहे, ऑक्सीजन ऐं प्रोटॉन विच में बि एरो आहे। इहो एरो इंडिकेट थो करे पियो त इन ॿिनि एटमनि जे विच में कोवेलेंट बॉन्ड न बल्कि डेटिव कोवेलेंट बॉन्ड ठहियो आहे। जॾहिं त नाइट्रोजन ऐं हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन हाइड्रोजन विच में जेका हीअ रिप्रेजेंटेशन सिंगल लाइन इहा ॿुधाए थी पई त इन्हनि जे विच में कोवेलेंट बॉन्ड ठहियो आहे ऐं हुननि जे विच में डेटिव कोवेलेंट बॉन्ड ठहियो आहे। त इहो हुयो असां वटि अबाउट द कोऑर्डिनेट कोवेलेंट बॉन्ड और डेटिव कोवेलेंट बॉन्ड। ऐं उमीद पियो कयां त तव्हांखे अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।